খায় না রে, 12 মাস में 13টা পূজা করে পারবে? পারবে? তোর ঘরে ঘরে কোনো নাই রে তো ক্রিসমাস, পাসকা পরব, খিজুর পরব দোস্ত মনাই পারবে? মিছা বা। সেটা पहले जाए कर बचे धर्म। पहले का, पहले का शिकार पीछे जोरदार ताली। मैं भी फादर लाइन में पैदा हुआ आदमी लगा। मैं कहा तूने कहते जय यीशु का, मैं भी फादर हूँ। बिया पाइकुन में नहीं होला हो। भगवान मुखे एहे दिखे चुई ने जय कर सेवा करे। और मैं मोर विश्वास तो मोर लगे। मैं जिखे विश्वास होता मोर लगे रे भाई। तूने बिया हुआ भाग होता से तो निकर विश्वास तो हर ठीक रहे। बट आदिवासी जेखान कहा बा कालाई हो बोगा हो मैं वहाँ पहुँचे बेकार हो। It is a जायत के यूनिटी। कहता लगे साइन यूनिटी। जे मना इस पहुँचा जायत के खातिर में जे लगा पूरा मुंडा हिंदू क्रिश्चियन जे हुआ जे मन यहाँ पहुँचा सब कर लगने जोरदार तालियां मारे। It is a sign of unity. मुकरले extra मैं ये बुता में हाँ हमें किस संगे उधर कहीं दरकार ना था तो काम काज का बोले लेको था है ना तो चला हमें आज से शुरू करवाई। आज যদিও লেট হলা কোনো বাত নাই, ফাজরে होने में हमने प्रोग्राम में अटेंड कर कोना बाती और सब दिকে ইয়া করাতি। সরকারকে বলি 15 আগস্টের ভিতরে কাস্ট সার্টিফিকেট যদি ক্লিয়ার নাই করে তো আমি উপায় না খাই রাস্তা में ওলা হই কা কা হই না এটাকে নাই বলা। ওকার সাথে সাথে 2019 বিল के आगे आदिवासी के যদি एसटी बिल নাই ওলায় तो आसाम सरकार से हमें कॉम्प्रोमाइज नहीं करबे। का का सबसे पहले जितना आदिवासी एमएलए एमपी है घर घेराव करबे, रेडी रहा হয় না হয় না। আমার দুঃখ বুঝি না পাবো, আমার প্রবলেম বুঝি না পাবো, আমার ইস্যু বুঝি না পাবো, তাৰপিছত আমার ভোট ল'ব আহিবি আর সেই এমএলএ আমি গামছা পিন্ধাম, ওকে জুতা পিন্ধাবে। কাকা হয় না রেডি হয়ে লাগে কি নাই? দেখবা এখান যদি মহিলা কমিটি, ইউথ, हमके आबा कमिटी सब कुछ যদি নিকলবই नहीं দেখবে আসাম সরকার কাছে ধুতি খোলা যায়। পারবে কি নাই বলা? পারবে কি নাই? चला देखा आदिवासी के शक्ति हमार शक्ति नय, भारत के संविधान जो शक्ति दे उके हमें देखा खोजाते। हमें कोनो रेडीमेड बनाना नहीं चाहते, सेवाय जे भी कराते भारत के संविधान के मते कराते, कोनो नতুন বস্তু নাই। শিখাচ্ছে भारत के संविधान के मते आंदोलन करे একটা কোনো উইডে নাই লাগে, কোনো ইলিগাল নাই লাগে। It is a legal and we want our rights in legal way, but you make us, you compel us to do sometimes in other way. সেলা ভাই ভাই মান हमने के डायरेक्ट ना के हताश होक नहीं खे आज यूथ में दौड़ाए हुआ पाए काल तक देखबा जायत कर काल कुछ ना कुछ चेंज हुई, जायत काल नहीं तो काल अपग्रेड होबे करे। ये विश्वास के साथ में हमने के आगे जाबो देखबा भगवान भी साथ देवी, सरकार भी साथ देवी। और पॉलिटिक्स एखनो भी टाइम है, पंचायत इलेक्शन होने वाला है, एखने से तैयार करें पंचायत इलेक्शन। उकर पीछे 26 में एमएलए इलेक्शन हुई, उकर ले तैयार हुई। बीटीसी में 25 में इलेक्शन हुई, उकर लगे भी हमने के बीटीसी के भीतर हमने के तैयार होगा है। आलोचना चलाते, मीटिंग मैटर चलाते, एखन तो 5टा मीटिंग कर ली बीटीसी भीतरे की गेम चलाते। हमार जात के की होई प्रमोद बोर के बोलली आदिवासी যদি মাটির পাওয়ার না পায় তাহলে ভাই বিটিসি গরম হবো, তা তার মাপ সাপ নাই। কাকা হয় না হয় না না মানো, কারণ আমি আমার নিজের মাটির পাকা বিচারিছো, বেলেগৰ বিচাৰ নাই। কি আমার যুক্তি নাই? 1886 চ্যাপ্টার 10 আমি প্রোটেক্টেড ক্লাস, তেতিয়াহ'লে এইবিলাক ক'ত কোনে দিলে কি কৰিলে কিয় ক'ত গেল আমি চেক करके से ले प्यारे भाई बहन आज चला जुक्ति के साथ में फेट कर नहीं हमारा विपद है। अरे 2019 के बिल, ये bill read out और बिल साइन होय के आगे आगे जे कुछ करे है करे लगे पीछे কিন্তু কোনো আন্দোলন কে কোনো লাভ নাই, কোনো নাই মুই চলে কোনো নাই হয়। আর 100 জন का 1 लाख आदिवासी मुई गुलो कोनो करे নাই বলে সে तैयार हो। प्यारे भाई बहन एक टाइम में जे करे है करेगा। हमार घरे प्रॉब्लम है सेकरले संगठन, हमार काम ही है सेकरले संगठन, हमके पॉलिटिकली हमके कोनो नहीं तो सेकरले है संगठन बना है। संगठन फुर्ती करे नहीं होगा सेकरले जेमन संगठन में है सिंसियरली तूने जोन जोन पद में है वो पद के निभाई को ना कोई को तब है जायत बची और जायत नहीं बची नहीं हमने के जहां तहां लाथिया भाई देखते रहा। जोन दिन हमार पावर खत्म हो जाए ढिकिया जोले में लात खावा, हमनिও लात खाबो बीटीसी ভিতরে जहां तहां कुदाई पाए কোনো কারণ নাই পায়। पुलिस आर्मी तोर पीछे में नहीं रे, का करबे? मणिपुर नहीं आर्मी जे। चले प्यारे भाई बहन माँ, देखे लगी टाइम बहुत कम दिया। ये टाइम যদি এই टाइम के व्यवहार करे नहीं যাবে, 10 साल ভিতরে আমার যাই জিরো হয়ে যাবে, জিরো, কোনো কারেক্ট নাই। এটা দুঃখ লাগাতে বিলকুল, लेकिन কি করবে? যেটা সাচ লাগে বলকে লাগে। কাল का राजनीति कोई पता ना करे, काल का नियम नीति बनावे कोनो पता ना करे। सरकार का कह रहे आदिवासी माटी लागले 3टा जेनेरेशनर कागज দিব লাগে। ठीक से आंदोलन करले, ठीक से किबा करले, सेकंड का बोले आदिवासीर कारणे এতিয়া নালাগে একো, ডাইরেক্ট পাবো। কাহলাক না কাহলা কি নাই? তো আন্দোলন নাই করলে পাতি যে যেমন আন্দোলন করলে মানে কষ্ট হলা, लेकिन जे जेगला छुट्टी किला घरे बाइक कर रहा है उमर हम उमर के लेकिन हमने के चेक करा सिका जे जेमन आंदोलन करना है वो छोकरा छोकरे लगे एक जोरदार तालियां तो देख लग रही। धीर आदिवासी हम खाली घरे भाई डांग डांग भाषण मारे, इटा करेक्ट है उटा करेक्ट है, साला चुतिया तो घरे बैठ पे इटा करेक्ट है उटा करेक्ट है। आ तो रास्ता में घूम पाए जावे कैसे लगे, एक लाठी खा तो पुलिस के मार घूम पाए जावे। घरे से लीडर पंडित এনেকুৱা টাইপৰ লিডাৰ আমাক দৰকাৰ নাই। এই গামছা পিন্ধা লিডাৰ আমাক নালাগে, কাম কৰা লিডাৰ লাগে আমাক। ছেলে প্যারে ফের ভাই মা, এই যেটা দেখাচ্ছি যেটা অ্যাডভান্টেজ আর ডিসঅ্যাডভান্টেজ বহুত ডেঞ্জার হয়। আমি কুকুর নিয়ে গুয়াহাটি में রই রাখে লাগা হয়, এক একটা মিনিস্টারকে ভেট রাখলে 2 দিন রখে লাগে। আজি নহব আর রক, আজি বলে সারা সময় নাই রক। তো কা খাতিস पैसा आहे नहीं कि नहीं पूछे कितना कष्ट है। दिल्ली जाबे হলো এরকম, आज तो नहीं होगा, आज तो सर का मीटिंग है, वो तुमो किया है तुमो किया है। कुकुर निया दिल्ली में रहे लगा है। मैं तो वहाँ एक बार बीमार हो गया, एक हफ्ता रोकले उका पीछे भी अपॉइंटमेंट नहीं दिला। सोचा कितना शास्ति देवे हमने, कितना नो पैसा है मैं रहे लगी खाए लगी, उका पीछे एक हफ्ता रहा पीछे भेंट नहीं करला। तो मन वही नहीं करा था ना, ওরকম हमने वो खेदा खाइला। तो सोचा এরকম हमने क्यों मिनिस्टर के শাস্তি দেবে। लीडर बोले तो যে ঘরে नहीं ঢুকে देवा, कौन है उमुक है थोड़ा देर रखो। कितना राग उठे नहीं एकदम किबा किबी कह देबो लगा। चले प्यारे भाई बहन माँ, हमनियो धोखा खाइला, लात खाइला। दिल्ली में যাই হলে আমিও লাত খাইলা। দিসপুর মেও এরকম কোনে এসে উমুক এসে এ আজি তো হবো উমুক হবো, রাগা যাবে। लेकिन ধৈর্য ধারক লাগা হবে। আমিও তর্ক করি এখান और ढेर चीज में है, बेलेग समय में बोलबो। तो सेहलाई चला नौतुन लीडर बनाए लगे हमार लीडर।